सो गाइस सीन ये है कि मैं आज आया हूँ आवाज़ टीवी पे जाकिर भाई और ज़ोया सोमो से मिलने। आवाज़ टीवी है वो सदर में कहीं लोकेटेड है। ये जाकिर भाई हमसे मिलने आए थे नीचे और अब हम आए हैं ऊपर, अब उनका शो देखेंगे। अभी एक ऑफिस में हम कचहरी करने के लिए बैठे हैं और ये है A to Z का घर, एक A to Z का शो। अब ये सेटअप कर रहे हैं, तकरीबन आधे घंटे के बाद ये शो स्टार्ट हुआ था, तो उससे पहले जो ना ये सारा सेटअप वगैरह करते हैं, माइक, लाउड स्पीकर वगैरह। ये सेटअप करने के बाद 11:10 पे इनका जो ना शो स्टार्ट होता है, लाइव होता है आवाज़ टीवी पे। वो बैक साइड इनका A to Z का शो था और ये है जहाँ पे ये लाइव सेटिंग करते हैं। ये डायरेक्टर नवीद भाई है, वो इनका पूरा सेटअप करते हैं। नवीद भाई का बहुत ही बड़ा किरदार है इसके शो में अंदर। और ये है न्यूज़, यहाँ पे आवाज़ टीवी की न्यूज़ होती है। और ये हमारी मासी गुलाबो गुलाबो और ये ज़ोया सोमरो। गरीब होते अमीर होते देखा भी को नहीं जाता, अनीश जी भी नजर आ सो तान जाए। सोना साई दिल पर जानी मिल तुम साकर मेहरबानी, हम मिल तुम साकर। सोना साई दिल पर जानी मिल तुम साकर मेहरबानी, हम मिल तुम साकर मेहरबानी। असां त बोर नथा थियूं, जेको बोर थिए पियो उहो बि वेही रहियो, चए पियो वञा थो वरी वेही रहियो। मां गुलाबो गुलाबो न सुञाणे मूंखे। हा हा ई ई गुलाबो जे ना गुलाबो ई ना माज़रत खां मां तव्हांखे नथी सुञाणा। तव्हां केरु? गुलाबो? गुलाबो, हा गुलाबो। अच्छा, गुलाब जो गुल त नथा लॻो पर गुलाबो लॻो था। मूंखे त चवंदी आहे न पंहिंजी अम्मा त गुलाब जो गुल तूं आहीं। अच्छा, वॾे चोर बि आहियो, मूं वटि पैसा खाईंदा आहियो। कहिड़ी मां चोरी कई आहे? कंहिंजी चोर आहे मां? अबे बीअ ॻाल्हि न सब्ज़ी जा ही केरु आहे? मां सब्ज़ी वारो हुजां, ॿियो केरु हुजां? तूं निभाॻाए ॾे छो आहियां उबितनी मोशन वारा। माई साड़ी दान ॾियण माई शादी माई छा का कोलर लॻाए वेठी आहे त माई खां त दान ॾियण आयो छा? SHO जी घर वारी आहे, ॻाल्हि छा आहे? ये कोरट हलाईंदी आहे। बाबा मुंहिंजो वॾो हुजे न माई जेको हे तुंहिंजो वॾो हुजे? हा मुंहिंजो वॾो हुजे। अच्छा, वॾो पीउ न आहे तव्हांजो, उहो नंढड़ो आहे? उहो नंढड़ो आहे थोरो हुजे। मुंहिंजो ॾिस माई मुंहिंजो बेइज्जती न कर, पैसा बि न ॾींदो हुजे तूं, हिकु मुंहिंजो बेइज्जती कंदो। तूं इज़त वारो किथे आहीं? तूं पेमेंट थींदी किथां? ॾिसो मां VC विझंदी आहियां, जीअं तव्हांखे 3 महीना थिया आहिनि VC जा पैसा न ॾिना आहिनि, तव्हां चयो था मुड़ुसु मुंहिंजो दुबई आहे, आहे बि अलाए न आहे बि, मूंखे त ख़बर न आहे। त पोइ असां ईअं फांसी वेंदा न ज़ाहिर आहे। तौबा कयो, अलाह माफ़ करे, मुंहिंजो मुड़ुसु किथां वेंदो? तव्हां त मूंखे त हमेशा इहो ॿुधायो आहे त VC जा पैसा पोइ ॾींदसि मुंहिंजो मुड़ुसु अचे। अच्छा, ब्रेक जो वक़्तु थियो फ्रेंड। न उहो त हाणे मां इलाही दफ़ा ॿुधो आहे साईं त साईं, पर साईं हे कुता छो थो मोकिले वञे? त मासी मां हिकु कुतो न हुजां, मां साईं हुजां। जिन ॾिसे त उहो वीचारी कहिड़ी थी वई आहे, गोगड़ू जहिड़ो मुंहुं करे वेठी आहे। ओहो, अॼु तूं मासी मासी थी चए, मासणे मूंखे ॾाढो यादि थो अचे। मिठीअ वियो आहे, जेको मोटियो ई न आहे। अञा मुंहिंजा मिठी जा मिठा माण्हू। चाचे कहिड़ो तूं खॾ में मां तोखां कारोबार हले थो पियो, जेको आहे अनीश आचार्य सां, उहो जेको आहे उते मूंखे हाणे मिसगाइड थो करे, चए थो त मुंहिंजी तोसां मोहबत थी वई आहे। सही थी सघे थो, मुंहिंजी मोहबत तव्हां सां थी वई हुजे। बाबा मुंहिंजो दिमाग़ कमु न कंदो हुजे, ब्लड प्रेशर हाई थींदो हुजे, मथे चढ़े वञे। हिते मुंहिंजो बि न कंदो आहे। माण्हुनि जो ब्लड प्रेशर हूंदो आहे न, ब्लैक प्रेशर आहे। तव्हांजो कहिड़ो आहे? रेड प्रेशर कंदो। मूंखे त लॻो पियो त तोखे प्रोग्राम ॾियां थो हिकिड़ो होस्टिंग जो। अलाह माफ़ तूं एतिरो सुहिणो कोन हुजे जो डॉक्टर तोखे प्रोग्राम ॾींदो हुजे ॿियो। न मां सुहिणी न हुजां, बाक़ी केरु हुजे, तुंहिंजी ज़ाल सुहिणी हुजे। कहिड़ी ग़लति फ़हमी ॿुधाए? छो मां सुहिणी न आहियां? तोखां त वधीक सुहिणी आहियां, तोखे त मेकअप थियल आहे, मां त मुंहुं धोई आई आहियां घरां। हा, हिन में कोई शक न आहे, तव्हां मेकअप कंदा किथे आहियो? मां किथे कंदी आहियां, बसि 2 कलाक लाथा। अरे किथां जेके छोकिरो सिखाए सोना साईं मुंहिंजो आई, साहू जेके छोकिरो सिखाए, मां साहू जेके छोकिरो सिखाए, साकर मेहरबानी। ڪپان. صحيح آهي.